आव आव सासु पलंगे पर चढ़ी बैठ, आव आव सासु पलंगे चढ़ी बैठ। ई झगड़ा दना फरियाई सैया के लालन कैसे कहाई। झगड़ा दना फरियाई सैया के लालन कैसे कहाई। चाहे तू मन बहू चाहे मत मान, चाहे तू मन बहू चाहे मत मान। ई तो हमरा बेटा के कमाई तोहार लालन कैसे कहाई। ई तो हमरा बेटा के कमाई तोहार लालन कैसे कहाई। आव आव गोतिन पलंग चढ़ी बैठ, आव आव गोतिन पलंग चढ़ी बैठ। ई झगड़ा दना फरियाई सैया के लालन कैसे कहाई। झगड़ा दना फरियाई सैया के लालन कैसे कहाई। चाहे तू मन गोतिन चाहे मत मान, चाहे तू मन गोतिन चाहे मत मान। ई तो हमरा देवर के कमाई तोहार लालन कैसे कहाई। ई तो हमरा देवर के कमाई तोहार लालन कैसे कहाई। आव आव ननद पलंग चढ़ी बैठ, आव आव ननद पलंग चढ़ी बैठ। ई झगड़ा दना फरियाई सैया के लालन कैसे कहाई। झगड़ा दना फरियाई सैया के लालन कैसे कहाई। चाहे तू मन बहू चाहे मत मान, चाहे तू मन भौजी चाहे मत मान, चाहे तू मन भौजी चाहे मत मान। ई तो हमरा भैया के कमाई तोहार लालन कैसे कहाई। ई तो हमरा भैया के कमाई तोहार लालन कैसे कहाई।